नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, आज री बात है दो भाइयों री, जिणने मायने बड़ो भाई हो वो पंच हो और छोटो भाई जो पंच नहीं हो, घर रो और खेती बाड़ी रो काम करतो। ओ ही उणनो काम काज हो। अगर दो ही भाई पंचायती करने जाता रहे, पंचायती सीख जावे, तो घर रो काम कुण करे? खेती बाड़ी रो काम कुण करे? खेती रो काम नी करो तो घरे अनाज कठूं आवे, कमाई कठूं आवे, पैसा कठूं आवे? तो छोटो भाई तो आपरे घर रो काम करे, बड़ो भाई पंच पंचायती करे, तोणियो खोसियो फिरे, मिनख मोटा मोटा बिसावणा करे, ऊंचा ऊंचा बिसावणा करे। गाड़ियों रे मों चढ़ा लेन जावे, पासा घर तक पहुंचा देवे। दोस्तों, वीडियो ने पूरो श्रवण करजो। आपने बात पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर देजो और जका भी मेहमान इण चैनल माथे पहली बार पधारिया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। तो बड़े भाई रो तो ब्याव होयोड़ो हो और छोटे भाई रो ब्याव होणो बाकी हो। और पंच वे नी, वने तो मिनख टाबर धोमन दिया करे के फलाणो तो सलतो फिरतो आदमी है, उणी तो गांव कड़ी को भोंगे, उणी समाज कड़ी को भोंगे, बहुत ही अच्छो आदमी है जणो। तो उणने तो टाबर धोमन दे और कह्यो, भाई, मो छोटो भाई है ना आपरे, तो मोरे बाई है ना आपरे छोटे भाई रे हाथे हगपण कर दो ने ब्याव करा दो। तो कहे, आओ, ब्याव करवा दो। माँ बाप बारा छोटो रा गया परा, बड़े भाई रो ब्याव तो पिताजी रे हाथों होयो, छोटे भाई रो ब्याव बड़े भाई करवा दियो। अब वो परिवार बड़ो ही राजी खुशी और हर तरह रा सुख, घर में कोई कमी नी, धीणो धापो कने घणो ही, जमी जागीरी कने घणो ही, और खेत बहुत अच्छा पाके, घर में मेहमान घणो ही लागे, आए गए भाई सैण री सेवा करे और कोई तरह री कमी नी, हातों ही हुक उण घर में हा। अब यूं करते करते कई दिन वर्तमान बीता और घर वे उठे ठोमड़ा जरूर खड़बड़े। छोटे भाई रे तो हाल तक कोई संतान ही कोनी। बड़े भाई रे एक लड़को हो और वो लड़को खासो बड़ो हो। भाइयों रे बिचे, दोनों रे बिचे खासी सेटी ही, मतलब, छोट मोट ही 15-16 साल री। और छोटकी भाई ने परणायो जदी मोटोड़े भाई रो लड़को तो ब्याव जोगो वेग्यो। अब वे घर रे मों थोड़ी लड़ाई झगड़ो हुरू होयो। मोटोड़ो भाई पंच हो, उण विचार देख्यो, गांव हैंग री पंचायतियों आपे करो, जटे भी जाऊं उठे। अन आपणे बिना तो मिनख पांवड़े को भरे। अन आपणे घर रे मों लड़ाई, तो मिनख कहूं कही, मिनख आ ईज कही भाई मनकों री तो आप हनो रो अन घरे आ लड़ाई झगड़ो है जको थों मिटे ही कोनी। तो उणने हंको आयो, मन रे मों संकोच आयो, आपरे छोटे भाई ने हेलो कियो, कह्यो भाई, आपणे घर री समस्या है और घर री समस्या आपे दूसरा मिनखों ने बतावो, भाई सैणों ने बुलावो और वारे आगे जाहिर करो, बे लोग कई कही भाई, मिनखों री तो थे पंचायतियों करो, घर री थों हनोरीजे कोनी। और आपां रे माथे हंसी उड़ाई मिनख। इण वास्ते आपे दोई भाई बड़े प्रेम हूं मिलजुल एन आपणे कोई समाधान समस्या रो निकालो और कोई समाधान करो। छोटकी भाई कह्यो, समाधान करो कई, मारे भाभी तो देरोणी ने गालियों घणी काढे। और भोजाई कहे कि थोरे घरूं देरोणी मने गालियों घणी काढे। अब वो बड़े भाई कह्यो, आप यूं करो, न्यारा हो जाओ, थू थारे कमान खा और मैं मारे कमान खाऊं, बीजो कांई करूं। मारे टाबर मोटा है, मैं तो धंधो करूं नी खेत में, और मारे लड़को बड़ो है, वो धंधो करी, बीजो तो मैं कांई करूं। अब बड़े भाई कह्यो अन छोटो भाई तो मान ली बात के भाई बड़ो भाई जठे भी जावे और उणने पंचायती करन समस्या रो समाधान करन आवे, तो अपणे घर री आ जो समस्या है, इणरो भी समाधान तो बहुत ही अच्छी तरह हूँ करी और पाप थोड़ो ही राखी। भाई दोई हंब्या, घर में जित्ती वस्तु ही, जित्तो धन हो, धीणो धापो हो, जमी जागीरी ही, पैसा टका हा, उण सब रो पूरो रो पूरो सही तरह हूँ पूरो पूरो बंटवारो कर दियो। दोनों भाई आपस रे मो बराबर बांटन ले लिया। अब छोटकिये भाई री स्त्री, अब न्यारा वे जणो तो हर काम देखो हाथे वो, जणो एक ही हांडी रे मो हाग रांधे, पूरे परिवार घणो ही वे। और हागे ही उण परिवार रे मो दो परिवार बण जावे, दो हांडी साड़े। तो सामान तो पहला एक ही जगह सहीजतो, जित्तो और जित्तो दूसरी जगह भी सहीजे। भेळे में बहुत फायदो है दोस्तों। और के है, बूढ़िया कहता, भेळे जैड़ो भरम नहीं। न्यारा वो जणो तो पछे रस्तो न्यारो ही वे, पछे तो कमावणा न खावणा हैंग करणा ही पड़े। लेकिन भेळे जैड़ो भरम नहीं है और बहुत फायदो है भेळे में रहीजे तो। अब छोटकिये भाई री स्त्री वा पाणी लेवण वास्ते गई वेज के माथे। उठे गांव री कई स्त्रियों पणियारियों पाणी लेवण आवती और आपस में बात करी। पेट रे मो बात खटे नी, कह्यो, म्हे दोई भाई न्यारा हो गया। मारे जेठ जी पंच हा, वे आपरे हाथों पूरो पूरो घर रो बंटवारो कर लियो और 1 रुपयो री फर्क नी आण दियो। पेट रे मो पाप नी राख्यो, एकदम सही सलामत बंटवारो कियो। और हमें बारे बे अलग रोटी बीजी बणावे और मैं मारे अलग रोटी बीजी बणाऊं, मैं हम अलग रहूं। अब वे गांव रे मों उण लुगायों ने बात करी और वे पणियारियों घरे जान आप आपरे पतियों ने बात करी। गांव रे मों सरसा होवण ढूकी, मिनकों ने ठा पड़ण ढूक गयो। जको भी आदमी चलतो फिरतो आदमी वे, उणी बात ही बहुत जल्दी फैल जावे, क्योंकि हर कोई लोग सुणण वास्ते आतुर हो जावे। तो गांव हैंग रे मों आग री तरह बात फैल गई। गांव रा लोग के दो ही भाई और न्यारा होया, एन मन गांव वालों ने ठा नी पड़्यो, आ बात क्या मैं कालो होयो कीकर? भाई न्यारा होया तो गांव रे लोगों ने ठा तो पड़नो सीजे, दो जणा हीलो तो करे। अब कांई कीनो, एक दिन छोटकियो भाई गांव में करवे जावे हो, सोवटे रे मों कोई आदमी बैठा तीन चार लूका, आगा पासी करण आला, लड़ावण आला, भाटा भिड़ावण आला, हगपण सोड़ावण आला और प्रेम तोड़ावण वाला, ठाडे पाणियों घर बाळण आला। हेलो कियो, छोटकियो भाई गयो परो। संगति रो बहुत फर्क पड़े। और कोई मोड़े आदमी री संगत हो जावे तो रिजल्ट मोड़ो आई और मोड़ो काम माड़े हो जाई। और अच्छे री संगत करोला तो रिजल्ट अच्छो आई और हर काम अपने हाथों अच्छो ही जो ही, फोरो काम कदे ही नी वे। उण लूकों रे कने जान वो बैठो। बे कह्यो, अरे भाई, हमें थू तो न्यारो होयो न कहूँ बात है, महूँ तो बात ही नी करे। हमासार ई को पूछे न मने। उण कह्यो, भाई पूछूं क्यों कोनी? पहला भेळा हा जणो घणो होश को नी। हैंग घर रो काम भाई हंभाळ लेता, मैं तो खाली खेती खेती रो करतो अन बित भाकर करतो। अब मारे माथे जवाबदारी है, मारो घर रो पूरो काम मने हंभाळनो पड़े। कांई करूं बताओ। जद वां कह्यो, तो थारे बंटवारा कदे किया? बंटवारा तो खासा दिन होया है, महीना 2 महीना होया बंटवारा किया ने। तो बंटवारा कोई मिनकों ने हिलो ही को कियो नी ने, सोने सोने बंटवारा कर दिया, यानी बोने सूरमा खाणा। भाई हिलो करे तो मैं ही जावां, कईं दो शब्द बोलो। गलती वे तो मोटोड़े भाई ने केवो। इतने ही अड़ीके लोग। उण के हेलो तो कियो ही कोनी, तो बंटवारा में दो ही भाइयों मिलन कर लिया। तो ये थोने सलाह कण दीनी? सलाह तो पछे म्हारे मोटोड़ा भाई पंच है, बों कियो जको मने स्वीकार है, बों सही कियो, गलत कियो कोनी। वे बोलिया, थने स्वीकार तो है, मोटोड़े भाई करियो तो सही वेला, लेकिन हैंग चीजों में थने वंट दियो बिल्कुल। घर में दो हुई हो ही नी, तो उणमूं एक हुई मने दीनी। म्हारे बीच कोई भेदभाव नी राख्यो। और घर रे मों सालियों नव ही तो पांच मने दीनी, चार आप दीनी, मने कम नी दियो। वे बोलिया, रे थने ठगा दियो। कीकर? थे जिंदगी भर घुना सारिया, खेती रे मों काम करियो। और थे दो मनकों हेलो कियो, थारे बंटवारो हावळ करावत, नी थारे बंटवारो सही नी हुयो। हैंग में ही वंट दियो, लेकिन थारे भाई सौदर करे उणमें वंट दियो, पंचायती करे उणमें, पंचपणे में वंट दियो? उण कह्यो, ओ, उणी तो सरसाई को हुई, उणो वंट तो हुयो कोनी। देखो, बुद्धि रो वंट नी होया करे, लेकिन लोगे भळा दियो उणे। उण कह्यो, भाई, पंचायती रे मों तो वंट को दियो, तो पछे तो थने कांई वंट दियो? वे पंच है, वे तो आज भी मिनकों रे मों जावे, बोने हेलो करी, थने हेलो कुण करी? तो पंचायती मों वंट मांग भाई, और थने नी दे, तो पछे मोने गांव वाळा ने हेलो करजे, तो थने उण पंचायती मों वंट दिराऊं। उण कह्यो, तो मैं घरे जाऊं, आज जावे तो काम माथे हो, लेकिन मैं पाछो जाऊं और जान म्हारे भाई ने बात करूं कि मने पंचायती मों वंट दो, नहीं तो आपणे बैठे कोनी, मैं गांव रा मिनख भेळा करूं। अब देखो, वो पाछो घरे गयो, भाई घरे बैठा ही हा, झारो करता, रोटी जीमता, ओई जान पाड़े बैठो। और बड़े भाई कह्यो, आज इण टेम रा आप कठों आया? कह्यो, मैं तो घर ही जायो। तो बोलो, बोलो कहूँ, म्हारे वंट बराबर हुयो को? बड़े भाई कह्यो, रे 2 महीना होया उण बात ने, आज थोरे वंट बराबर नी होयो, तो ही होयो कीकर? के वंट बराबर नी होयो। बड़ो भाई इण बात ने समझ गयो, वो न मती वो जोण भेदू कोई मिल गयो, कोई भेदियो मिल गयो और उणे पेट में रोटी नी पचती, इण कारण उणे लड़ा दिया। पण खैर देखी जाए, वो कहे न दोस्तों, आगा पासी करणियो आदमी वे, वो दिन रा एक बार आगा पासी नी करे, तो उणे रात रा हुतोड़े नी नींद नी आवे। क्योंकि आगा पासी करणी उण वास्ते बहुत जरूरी है। का पछे नव जणों ने नींद नी आवे। एक तो कूड़ बोलण री आदत वे, दिन में एक बार कूड़ नी बोले तो उण मिनख ने रात रा सूतो नींद नी आवे। का पछे कासड़ो करवा री आदत वे, इण मिनख री बात दूसरे मिनख ने कहवणी आदत वे, उण मिनख ने रात सूतो ही नींद नी आवे, क्योंकि आज कोई आगा पासी ढूकी कोनी। भळे कठे जाओ, कोई बात लेन आओ और अटीली टपाल अड़ने भेज दो। और का पछे तीसरो आदमी वो जिणरे माथे कोई कूड़ो दागो परो लागे, कूड़ो ओळबो परो आवे, कूड़ो कलंक परो लागे। कलंक काजळ ही काळो वे और कपड़े रे माथे दागो लाग जावे, हाबू लगान धोवा उतर जावे, लेकिन कलंक हात पीढ़ी तक ही नी उतरे। एड़ो याद रह जावे लोगों ने। तो कूड़ो दागो परो आवे तो उण मिनख ने रात रा सूतोड़े नींद कदे ही नी आवे। और चौथो पराई भूमि में परो जावे, आपरो गांव देश छोड़ दूसरी जगह जावे, एक रात उणे हुतोड़े नींद नी आवे। और पांचवो पतिव्रता स्त्री वे और उणरो घराधणी उण स्त्री हूँ दूर परो जावे, तो उण स्त्री ने रात रा सूती ने नींद कोनी आवे, क्योंकि उणे मन रे मों पति रे प्रति इतो प्रेम भाव और पति हूँ मिलणे री ब्रेव है, इण वास्ते उण स्त्री ने सूती ने नींद नी आवे। और छठो, कने है जको रुपया टका नी वे और मिनख मांगता घणा वे, कने धंधो नी वे, माथे ऋण घणो वे, ब्याज हालतो वे, उण मिनख ने रात रा सूते ने नींद नी आवे। अगर देवण री नीति वे तो, और देवा री नीति मन रे मों नी वे, तो भले ही ऊं फरडाटा करे, कोई फर्क नी पड़े। और सातवों, हातवें ने नींद नी आवे किणने, जिण कने घणो धंधो वे, हलो काम काज वे, और उणने ठा है दन उगती मैं कई काम करूँला, और मने सबऊं पहला कियो काम करणो है, कठे जावणो है, उण मिनख ने रात हैंग नींद नी आवे, घड़ी घड़ी बो झझकी। और आठवों वो जिण परिवार रे मों मोटी बेटी वे और परणावण नी उम्र वे उणी, अने बाप री सामर्थ्य नी वे परणावा री, यानी कने कई तंगाई वे, रुपये री तंगाई वे, कोई गहणो गांठो लिवड़ो नी वे, कोई चीज नी ढूके घर रे मों, हगपण नी होयोड़ो वे, तो भी उण बाप ने हूते ने नींद नी आवे, क्योंकि उणी बेटी कंवारी वे जणो। और नमी नींद उणने नी आवे, दिन बदन नी टाम वे और घर में आटो नी वे, कुंडे रे मों धोन नी वे, उण परिवार ने रात हूतो ने नींद नी आवे। इण नव जणों ने रात रा कदी नींद नी आवे। कह्यो, कूड़ो कुटिलो कूड़ो कलंक धरियो, भोम पराई हंस रे बाला बिसरियो, बहु ऋणी बहु धंधारती मोटी धी घरों, सांझ पड़े कुंडी नी छड़े, नींद गई उण नव घरों। उण नव जणों ने कदी नींद नी आवे, क्योंकि बांरे कोई न कोई तकलीफ वे। का पसे भगवान रे नाम री किणी बरे परी लागे, प्रबल इच्छा वे भगवान नूं मिलणे री, उण मिनख ने रात रा नींद नी आवे। अब वे चार पांच आदमी बैठा भाटा भिड़ावे जो भिड़ा तो दिया बोने, भाई भाई लड़ तो गया, लेकिन बड़ो भाई पंच हो, उण कह्यो, हमें थूं कह ज्यों करों, थारे कहूँ वंट सहीजे और कहूँ वंट बाकी रियो। बो के आपरी पंचायती में वंट को दियो। मोटोड़ो भाई समझ गयो, तो हमें इणो वंट थने देवों कीकर, कीकर कहूँ थे दे दो, नी तो गांव रा करूँ मिनख भेळा। और गांव रा मिनख भेळा कर मैं मिनख लाऊं अठे, बे आप ही मारो वंट कर लेई। वो पंच हो, उणने कड़ी कड़ी रे मों वो घोर करतो, उणने सब ठा हो। गांव रा लोग आन मारे पंचायती रो वंट कर देने दे कीकर, कोई संभव ही नी है। लेकिन मिनखों रे तो आवणो और मोने भाइयों ने खर्चे तोड़ना। इण वास्ते मैं मिनखों ने लाऊं नी। उणने आपरे भाई ने कह्यो, जा पंचायती रे मों आधो हक थारो, मारे पंचायती पूरी नी सहीजे, आधो हक थारो। उण कह्यो, आधो हक थूं दे कीकर दे, तो देणो तो हारे कोनी, पण थने मूं कूं ज्यों कर, इयो काम नी आवे, मैं गांव रा मिनख लाऊं। तो मोटोड़े भाई कह्यो, देख भाई, पूरो ही हक थारो, आ पंचायती मैं करने आज नी जाऊं, आज वो पंचायती करने थूं जा। और छोटक्यो भाई मन रे मों खुश होयो, बिल्कुल हमके बात सही करी कि पंचायती करने मैं जाऊं जणो पंचायती तो हैंग पसे मारे गांव रा लोग मने लेन जाई और मैं तोणियो खोस्यो फरूं, बड़े भाई तो करी है, घणा वर करी, हमें मारी। बड़े भाई कह्यो, पंच कह्यो छोटके भाई ने, हमें थूं राजी है? कि हाँ, मैं राजी हूँ। तो ले हमें थारे भतीज कंवारो बैठो है, मारो बेटो, इणो हगपण करना आवे, और इणो हगपण करना आवे नी, तो थारे पंचायती पाक जावे और मारो बेटे रो हगपण हो जावे अन ब्याव हो जावे। क्योंकि पंचायती थे ली री, मैं कठी जाऊं तो मने तो मैं जाऊं तो कोई पंचायती में बैठनो पड़ी, व्यवहार में बात करनी पड़ी, और बा बात करूं जणो पछे थने कुण ले जाई? इण वास्ते हमें भतीज ने थूं परणा दे, थने परणा दियो मैं। छोटके भाई कहे, हमें आपे तो पंच हो, कोई बात नी, आपे परणा दे। अब छोटकियो भाई खर्चो बीजो ले और घरों रवाना होयो। आपरे बड़े भाई रे लड़के रो, भतीज रो हगपण करण सारू। अब घरूं रवाना होयो, बेतो बेतो धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो बहुत दूर तक गयो, बहुत दूर तक। और उठे जा एक कोई घर हो किसान रो, और उण किसान रे घरे बेपार रा 1 बजे री टाइम, बराले रो टाइम हो, एन उठे पूग्यो। और घरे बीजो कोणी नी, एक लड़की घरे, 18 साल री लड़की, और वा घरे बैतुआण एंदे मिनख ने देखियो जणे बा सीधी घर रे मों पड़ी। उण छोटकी भाई उठे जाने हेलो कियो, भाई घरे कोई हो? कई जे दो तीन हेला किया, कोई बोलते देखियो कोनी, बोलो बोलो जान बैठ गयो कुडाल में। और थोड़ी देर जो बा भी एक पंच री बेटी ही, बा लड़की बहुत होशियार ही, परिवार तो उणो घरे नी हो, कोई खेत में गियोड़ा, कोई काम काज में गियोड़ा सा, लेकिन बा लड़की बहुत होशियार ही। बा एक पाणी रो लोटो लेन आई, लोटो लान हाथ में दियो, पाणी पायो। पसे गई दूध लायो, दूध लान चा करी, चा करन चाय पाई और चा पान बा अड़ी गई, भाई वटकी चा पीन पसे नीसी मेले तो मैं ले जान धो दूं। अब वो चा पीतो पीतो वो छोटकियो भाई उण लड़की ने पूछे, कह्यो, थारे पिताजी कठे? कह्यो, म्हारे पिताजी तो इंद्र रो पाणी रोकणे गियोड़ा है। के हैं? कहो, इंद्र रो पाणी रोकणे गियोड़ा है। उण छोटकिये मन में विचार देख्यो, इंद्र रो पाणी रोकणे गियोड़ा है। एक कोई नालो परो आवे हाकरो बो को रुके ना, पण इंद्र रो पाणी कोई रुके? यो मन रे में होस्यो, असुंबो करन कहे, लड़की पागल है। भले पूछो, थारे पिताजी ने भाई किता है? के दो भाई है, बीजोड़ो भाई छोटो, मोटो? छोटो। तो वो कठे? म्हारे काको सा तो लीले रे मों हूको नोकणे गियोड़ा है। छोटकिये भाई रो माथो ठणक्यो रे। आ कई बात करे, लीले रे मों हूको नोकणे गियोड़ा है। खैर कोई बात नहीं, पछे आई जणो पूछो। पूछ्यो तो थारे माताजी कठे, माँ कठे? म्हारे माँ तो एक रा दो करने गियोड़ी है। हैं? के हैं, कहूँ एक रा दो करने गियोड़ी। एक रा दो कहूँ, अब उण आदमी ने समझ में नहीं आयो, एक रा दो कीकर करे। फिर भी कोई बात नहीं, कह्यो, म्हारे भाई तो रेत रा रुपया करने गियोड़ा है। रेत रा रुपया? कहो रेत, जमी वेसण गियोड़ा है? के नहीं, जमी वेसण कोनी गियोड़ा, तो रेत रा टका करने गियोड़ा। उण कह्यो रे नहीं, एक ही बात समझ में नहीं आई है। पिताजी के पाणी रोकणे गियोड़ा इंद्र रो, काको जी लीले में हूको नोकणे गियोड़ा है, माँ एक रा दो करने गियोड़ी है, भाई रेत रा रुपया लेवणे गियोड़ो है, जमी वेसणे गियोड़ो नहीं। आ माया समझ में नहीं आई है, नी बात कई है। और तो ए पासा घरे करो आई? जद उण लड़की जवाब दियो, घरे तो यो है, होंज वे ठा पड़े, आई री तो आवे कोनी, नी आई तो आ जाई। उण कह्यो, कीकर, कीकर कहूँ, जो आप हुणी है बा बात सही है, अगर आई री तो नी आवे और नी आई तो आ जाई। उण देखियो रे, पहली बार बारे आया हूँ, हगपण सक्सेस होई कि नी होई। और इण कई तो कह्यो, एन कई मैं बात करी है, मन तो कोई बात ही समझ में नहीं आई। मैं पासो बोल इन लड़की ने कहूँ कहूँ, कई नहीं कह सक्या, बोला बोला बैठा। अड़ने तो शाम रो समय होयो है, उण लड़की रे पिता आवता दिखे। लड़की रा पिता जको ज्यों ही फळे रे मों पड़िया, कुडाले में जान बैठा, ने एक आदमी बैठो देखियो, रामा सामा किया, कह्यो, बेटी पाणी पायो मेहमान ने? के हाँ पाणी पायो। जद उण छोटकी भाई पूछ्यो उण लड़की रे पिता ने, कह्यो, आप हिदुर गियोड़ा? के मैं तो म्हारे पाड़ोसियों रे कोई झूंपो सजणो, झूंपो सजणे वास्ते गियोड़ो, यानी झूंपे रे माथे सज देवण ने गियोड़ो। वो बोल्यो, आपरी लड़की तो झूठ बोले ही। कई कह्यो? मने कह्यो इंद्र रो पाणी रोकणे गियोड़ा, अब कोई बरसात वरे ने पाणी रुके? लड़की रे पिता कह्यो, म्हारी लड़की सही बात करी। तो उण झूंपड़े रे, झूंपड़ो मैं सजियो है, वो झूंपड़ो कदी नी टपके। इंद्र रो पाणी झूंपड़े रे मों बे ही उणे वास्ते रुक गयो, वो तो नी भीने। म्हारी लड़की बात हासी करी है, उणे ही बात समझ में आई, बिल्कुल बात तो सही है। भाई, आपे घर रे मों कोई सपरो सजाओ, कोई झोंपो बनाओ, मकान बनाओ, उणे माथे सज दे दो तो क्या वास्ते दो? पाणी रोकण। अगर बरसात रो पाणी कदी मों नी आवतो वे तो बस ऊपर सजो, आप दो आप ही को। थोड़े हूँ सलाह लो। थोड़ी जेज हूँ उण लड़की रो काको, वो भी घरे आयो। काको घरे आयो, हमासार पूछ्या, रोमा सोमा किया, बैठा बात मतलब करण ढूका। उण छोटकी भाई लड़के काके ने पूछ्यो, आप इधर गया? मैं तो लीले रे मों हूको नोकणे गयो, यानी बरसात वरी है, मैं हळ खणने वास्ते गयो। उणने ठा पड़्यो, ओ, बात ही हासी है। लीले रे मों हूको क्यों? धोन हूको वे, धरती लीली वे, लीले रे मों हूको नोकणे गया, बात तो सही है, पण आपे ध्यान ही नी दियो पहला। लड़की कूड़ी तो नी है। अब थोड़ी जेज बैठो, उण लड़की रो भाई आयो, वो भी रोमा सोमा किया बैठा, उणने पूछ्यो, थे इधर गियोड़ा? के मैं रेत रा टका करने गियोड़ो। रेत रा टका करने? रेत रा टका कीकर वे? कीकर कहूँ यूं, मारे गांव बारे ये कोई ईंटों पाड़े है, और मैं भी उठे आज मने कह्यो मजूरी आवणो, मैं मजूरी करने गियोड़ो। बे ईंटों वेसो जणो पैसा आ जाई। और जमी री जगह पड़ी है, ईंटों पाड़ दी, वेसो जणो पैसा आ जाई। तो बा रेत ही है, रेत रा टका ही वे। उणने ठा पड़्यो, बात तो सही है। आ लड़की इतनी कितनी ज्ञानी है, ने कितो मतलब ज्ञान है, जो बात करी जकी पूरी टंच बात करी, पण मने ठा नी पड़ी ओठे रूपी बात में। जड़े आधो घंटो होयो, उण लड़की री माँ आई और रोमा सोमा किया, उणी कह्यो, बेवाण जी राम राम। के बढ़िया, राम राम सा। बैठा। पूछ्यो, बेवाण जी थे ही दूर गया हवार रो, अजे हमें पासा आया? कह्यो, मैं दाईपणी हूँ और गांव रे में कोई डिलीवरी हो जावे तो मने बुलाया करे और मैं वारी डिलीवरी करावणे गियोड़ी। जद कह्यो, आपरी लड़की तो मने कई बीजी बात करी। कई कह्यो? के एक रा दो करने गियोड़ी, मतलब तो बात सही है नी भाई, डिलीवरी आवण वाली वे और बच्चे री माँ रे बच्चो जन्म ले, तो पहला तो माँ एक वे ने बच्चो जन्म ले जणो दो हो जावे, जणो एक रा दो मैं ही कीना, मारे हाथ में जो है भाई। मारी लड़की सही कह्यो। उण कह्यो, रे थारा भला वे थारा, केड़ी ओठे रूपी बातों करी है, ए बातों रो ज्ञान आपां ने कदी वे? अठे हगपणो जो काम है। अब पूरो परिवार बैठो, बेळू बीजा किया ने पूछ्यो, एक बात री बड़ा शंका है। के बोलो। आपरी लड़की कह्यो, मैं कह्यो घरे करो आई पूरो परिवार, जणो मने कह्यो आई री तो आवे कोनी, नी आई री तो आई, मतलब कहूँ आई री तो को आवे नी? कह्यो, देखो, मैं जठे गया नी, मारे पड़ोस रे मुई एक खेत रे बरसात है ज्यादा, अगर वो नालो हलो हालन ढूक जावे तो पसे मोने बारी रुकणो पड़तो आज। जणो कह्यो, अगर नदी आई री तो मैं आऊँ कोनी, नदी नी आई तो आ जाऊँ। तो बा नदी ही। उण कह्यो, ओ हगपण सक्सेस मने होतो दिए कोनी। इतनी होशियार लड़की मारे कहणे हगपण थोड़ी करे। बैठा पूछ्यो, कीकर आणो होयो? के मारो आणो तो यूं होयो, मारे भाई रे एक लड़को है, मारे भतीजे, उणो हगपण करणो है, मारे भाई तो पंच है, आप जाणो ही जो। हाँ, फलाण जी ने तो मैं जाणो। तो वारे लड़के रो हगपण करणो आयो, तो हगपण कर दो। मारा लड़की है न, परणावन घरे मेलणी है, कोई ढंग रो घर वे तो पसे। अन आपरो घर तो बहुत ही बढ़िया अच्छी गवाड़ी है, मैं मेल दो। अन आपरे तो भाई पंच है ना? के हाँ पंच है। अब पंचायती तो आप खोस लेना आया, लेकिन मन में विचारो आपणे पंचायती नी करणी। आप भाई ने हूँप दे पासी पंचायती। हगपण कर ए नारियल भेळो ही लेन गया। ले जा न आपरे भाई रे हाथ में दियो, लो नारियल। मैं हगपण करन आयो रो, लेकिन पंचायती मैं नी करूँ, मैं पंचायती थे थोरी ज करो। ओ हमके तो माऊँ पार वे गयो, पण मने नी लागे कि मैं पार हो जाऊं। पंचायती रो काम दोरो है, मारे न तो गांव रा मिनखों ने भेळा करना और न कोई अड़ूमे अड़ूमे ने लो करना, नी बात करनी। आ पंचायती थोरी राखो और पंचायती मैं लेऊं, काले घर रे में भले कोई लड़ी जाई तो मैं हूँ तो नीवड़े नी। इण वास्ते बड़े भाई ने कह्यो, पंचायती थोरी राखो, भतीज रो ब्याव कर दो। अब नारियल तो वो भेळा ही लेन आया हा, जोन सड़ाई, जोन सड़ा उण बींदणी ने घरे लाया और भतीज ने परणायो। उण दिनों बाद में वो परिवार बहुत अच्छे प्रेम और भाव रहवण शुरू हुयो, क्योंकि छोटकी बाई ने ठा पड़ गयो, मिनख लड़ावे और मिनखों रो कहणो नी मानणो। अपणे भाई पंच है तो 100 होता पंच, अपणे पंच नी बणो, आपे करो घर रो काम। और घणी पंचायतियों में सार कोनी, टाबर भूख मर जाई। इण वास्ते आपरे बड़े भाई ने कह्यो, आप तो भलो पंचायती करणी वे तो करो, मैं पंचायती करणी नी चाहूँ। और म्हारे बंट आयो और मैं भतीज ने परणायो, म्हारो फर्ज उतर गयो और आपे हम प्रेम हूँ रहो। तो उण दिन बाद में वो परिवार बड़े प्रेम रे हाथे बे दोई भाई रेवण ढूका और खाया पिया राज किया। उम्मीद है आप भाई सेणों ने आ बात पसंद आई वेला, क्योंकि देखो खोटी सलाह किणी काम में नी लाणी। अगर खोटी सलाह ग्रहण करो तो घर रा घर खोलिया हो जावे, घर टूट जावे और गवाड़ी रो भूंडो लागे, गवाड़ी रो सत्यानाश हो जावे। सलाह हमेशा हक रे मिनख री लेणी और हक री सलाह लेणी और उण सलाह माथे हालणो। फोरी सलाह, खोटी सलाह नी लेणी। तो आपने अगर वो वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आयो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। हाथे हाथे दोस्तों, अपणो एक चैनल है एसपीजी कहानी स्टार, उण चैनल माथे हिंदी कहानियों अपलोड किया करो, तो आपरो प्यार आप जरूर दीजो दोस्तों। और पासा मिलोला अगले दिन, जद तक हरिओम, जय महादेव जी।